मुंह धोए ल गे तुम्हार भांटो मोसा जेन भी बोलथे ना। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो। हाँ, है ना जी, बने बने होही ना सब कोई? सब चंगा। माता रानी के आशीर्वाद सब ऊपर बने रहे। तो हमू मन बहुत बढ़िया हन। अभी ना हमन जात हन, अभी मैं टाइम बतात हूँ, 9 बज गे हे जी, 9 बज के 13 मिनट होवत हे। हमन ह ना जात हन जरहा गाँव, जरहा गाँव जात हन, अउ आगे के एक गोठ ला रास्ता म गोठियाबो, ठीक हे ना? यही मेर गोठियाहूँ तब फिर बहुत लंबा हो जाही वीडियो ह, अउ फिर गोठियाते रह जाहूँ। तो चिंटू ह बहुत रोवत रहिस हे, तो ओला मोबाइल दे के बैठार दिए हन। ओ दे। चलिए। कब आए तब मइके बता ना। तब बतात बैठे रहूँ, तही मेर बैठे रह जाहूँ ना, 9 बज गे हे, अउ घाम प्यास के बेरा हो गे हे। जानथा तो एतका टाइम घाम ह कतका चरचराथे तेन ला, जोरदार घाम करथे, तो जात ले तो गर्मी आ जा रहिबो। तो हमन ना उठे हन, बर्तन उर्तन धोए हन, अउ ब्रश करे हन, बस नहाए वहाए कुछ नहीं हन, अउ खाए भी नहीं है ना जी, तो उहें जाके नहाबो खाबो। अउ हाँ, मैं कह दिए हूँ मोर पसंद के सब्जी बनाए बर, खट्टा सब्जी बना के रखा है कहिके। तो जाके देखबो अब का बनात हे तेन ला, ठीक। अभी हमन घर ले निकल गे हन, अउ घर ले निकले के बाद ना रास्ता में थोड़ा से रुके हन। तो रास्ता में गोलू के फोन आ गे रहिसे ना, तो एक जगह रुक के बात करत हन हमन। तो जीतू हर देखा गाड़ी में कैसे थोड़ा से सोए असन बैठे हेवय। हमन सुबह के निकलैया रहे ना थोड़ा से अउ जल्दी, तेखर सेती फोन लगा के पूछत कहाँ पहुँचे हे कहिके। तू का करत हस बेटा, देख तो। लइका मन रास्ता में तो सोथेच हे ना, तो चिंटू भी सोवत हेवय अभी। अउ एखर एक ठो हाथ खाली दिखत हे, एखर हाथ ह लचकिस ना, त एखर पापा ह चूड़ी ल निकाल दिए रहिस हे, त महूँ हर पहिराए ल भुला गे हंव, त नइ पहिनाए हंव अभी ओला, ओखर हाथ ह खाली दिखत हे। त बस पेट्रोल डलवात रहेन एक जगह, ओखर बाद फिर हमन एदे पहुँचने वाला हन तखतपुर। अउ एहा तखतपुर के ना बॉयज स्कूल ए, इहाँ सिर्फ लड़का बस मन पढ़थे, त तखतपुर म हवय एहा। अउ ओखर बाद फिर हमन सीधा पहुँच गेन एदे तखतपुर, तखतपुर के मार्केट, है ना। एहा बस स्टैंड ए, बस स्टैंड मेर पहुँच गे हन हमन। तो मैं जीतू ल कहत हंव, कुछु खई ले लेबे, खई लेके जाबो कहिके। त ओह भई गे चल सीधा जाबो, अइसे कहिके कहथे, काबर के हमन ला अंते भी जाना हे ना, तेखर सेती। त मैं कहिथंव, नहीं, खाली हाथ नहीं जान भई गे, कुछु लेके जाबो कहिके। तो एदे जीतू हर गे हे ले बर कचौड़ी चाट। नानू ला पसंद हे ना चाट ह, तेखर सेती इहें के ल खाथे ओह, ओला अच्छा लगथे। तो कुछ समझ म भी नहीं आत रहिसे के का खई लेके जेन कहिके। अउ त चाट बस लेके जात हन, तीन कटोरी बस, ज़्यादा कन नहीं। ज़्यादा कन लेगबो त बाबू चिल्लाही, खाए पिए म का लेके आथा कहिके, खाए पिए के समय भी हो गे त। अइसने खवाथे। खई लाय बर गे रहिस, खुद खाए लगे। जीतू ह सिर्फ चाट लाय बर गे रहिसे, अउ आलू गुंडा देखिस ना, त ओखर मन लगिस गरमे गरम खाए के, त ले आए रहिसे। अउ इहाँ के कचौड़ी अउ आलू गुंडा ना बहुत अच्छा लगथे। ए मक्कड़ कॉम्प्लेक्स म वही पास दुकान हे, वही मिलथे। त ए सब नवरात्रि चलत हे ना, त तखतपुर के सब दुर्गा पंडाल लगे हुए हे। बहुत अच्छा इहाँ दुर्गा बैठथे अउ काली भी निकलथे इहाँ। त मैं ह काली भी देखे ल जात हंव अउ भागवत घलक होथे हमर गाँव म, अउ अपन सहिना बाबू इहाँ घलक जाबो, काबर के ओमन ह चार धाम के यात्रा करके आए हे अउ कथा भी हे उंखर मन इहाँ। हाथी दिखे हे? हैं? हाँ, हाथी। हाथी। नहा डरे हन। खुश रही। आ, दुगा, अइसे कहत हे चिंटू ह देखिस त। ए, पिपी। पिपी ले। बड़े बाल। ये दे, हाथी का। गोलू अउ नानू खुश हो गए खई ला देख के। अब घर म अउ छोटे छोटे लइका नहीं है, तब तक यही मन हर लइका ए, है ना। तो अब मैं अम्मा के पाँव पर बहुत दिन के बाद खाऊं मैं। चिंटू, कहाँ के चिंटू? आए? ये देखो, खोल में हाथ लगा के, अरे भाई। अभी जब खा के उठा थे। समोसा एक कप इधर का है। हमने ना ए दादा रे, एकर मस्ती हे, भारी खुश हे चिंटू ह। ए दादा रे, एकर खुशी। हाँ बेटा, खेल। खेलो। सब्जी देखे जात हँव। सब्जी कति खुशबू तो बहुत आवत हे। खट्टा सब्जी म जैसे मेथी के फोरन देथे ना, वैसने वाले। एती मोर पसंद के सब्जी बने हे, एदे खट्टा म कोचई बने हे। त अब मैं जात हँव नहा के आहूँ। अभी मैं तैयार हो गे हँव दुर्गा पंडाल म जाए बर, माता रानी के पूजा करे ल जात हे अम्मा मन, त महू ल अगोरत रहिसे जाबे कहिके, त मैं भी कंघी नइ करे हँव, एदे, है ना, कंघी नइ करे हँव। सुबह के जेन करके आ रहे हँव, वही कंघी हे, त मैं सोचत हँव मत करँव का कहिके। तो अभी ओती ले ना पूजा करके आ जाइन, ओखर बाद फिर कंघी करहूँ, है ना। तो ओमन निकले नइ हे, मैं जल्दी एती आ गे हँव, काबर के मोर मोबाइल में भी अभी काम चलत हे ना। का करत हँव मैं हा, एक ठो वीडियो डालत हँव। आए दे मोर पिट्ठू, है ना मिट्ठू, मिट्ठू, मिट्ठू। रंगोली बने हे ओदे बाहर में, छोटे से रंगोली बने हे। हाँ। हमन आ गे हन अब दुर्गा पंडाल में पूजा करे बर। त एती बर यही पास म भागवत कथा होथे। ये रहिस हमर माता रानी, जेन मन शेर के साथ म राक्षस के ऊपर म खड़े हे, है ना। तो आरती कर लिए ना, चिंटू ला भी लेके आए हन इसना जगह म। चिंटू भी देख देख के मस्त सीखथे पूजा करे। झोला झंगड़ गाड़ी तो घरे ले कैसे लगे लगी सही में। अब उहाँ तक कैसे जाबो, तैसे लगत हे। गाड़ी अभी बस आए लगी है। घर से तो निकल चुके हन, लेकिन अभी हमन ला कई जगह रुकत रुकत जाना है। तो ये मेन रोड, और मेन रोड से सीधा हमन जात हन सतबहिनिया मंदिर। तो ये मेर हमर गांव के सतबहिनिया मंदिर है, यही मेर ना चुलमाटी कोड़े ला भी आथे, शादी होथे तो यही मेर ले चुलमाटी कोड़ के लेके जाथे। बहुत पुराना मंदिर है, अभी बने नहीं है, अभी वैसे बनवाए के जरूरत तो है मंदिर ला, हो सकथे भविष्य में बन जाए। गांव के मन मिलजुल के चंदा करके बनवा ले। तो ओखर बाद फिर हमन ह सीधा आ गे हन बमुरहा मंदिर। ये वाले मंदिर ला तो मैं आप मन ला एक बार अउ दिखा चुके हूँ, लेकिन अब हमर सब जीवन के एक हिस्सा रहिथे हर चीज़ ह, तो वो चीज़ ला तो दिखाए ला पड़थे ही, है ना। हमन ला कुछ भी मांगना रहिथे, यही माता रानी में प्रार्थना करथन हमन। हमन बमुरहा मंदिर आए हन, अउ पिछले साल जब आए रहेन ना यही मंदिर मा, तो ओ वाले वीडियो हमर से डिलीट हो गे रहिसे, पता नहीं कैसे। पिछले साल हमन ना साते के दिन आए रहे हन मंदिर, तो वाले सब वीडियो ह पता नहीं कैसे डिलीट हो गे रहिसे। अउ चिंटू के सैंडल ला निकाले बर ओकर पापा पकड़त रहिसे, तो रोवत रहिस, "नहीं निकलवाओ" कहिके। अउ फूल चढ़ाए ला हे माता रानी के मा, तो कोई बात नहीं, भगवान से क्षमा मांग लेबो। ओखरेच लइका अन, कुछ भी गलती होही त माफ़ी दिही, है ना, भूल चूक ला माफ़ी दिही। तो ये घर म जेन पुजारी हे ना, मतलब मंदिर म जेन पुजारी हे, उमन इहें रहिथे। घर भी हे अउ मंदिर भी हे, दुनों हे। अउ पीछे म तालाब भी हे, सब एके जगह हे। चिंटू के मस्ती ल देखत हस, वाह। चिंटू ला ना अइसने जगह ह बढ़िया पसंद आथे, अच्छा से खेल लेथे। अउ ये रहिस ज्योति कक्ष, है ना, जोत जलत हे ओ पार। तो इधर ही ए श्रीमती ओम कुमारी भैना वाध्यकर लिखा हे ना, ओह हमर छोटे वाले काकी ए, तो उनखरे नाम से जोत जलत हे इधर ही। अउ पिछले साल तो चिंटू के नाम म भी इहें जले रहिस हवय, लेकिन ये दरी इहाँ नहीं जलत हे, बिलासपुर म जलत हे। बनात रहे हन, अब दर्शन भी हो गए माता रानी के, तब चलत हन, है ना, अब सीधा उहें जा। माता रानी के दर्शन हो गए, तब हमन सीधा जात हन अपन सहिना बाबू मन इहाँ, तो उहें जाके अब सीधा मिलबो, है ना, रास्ता में अब नहीं मिलन। तो कुछ कुछ वीडियो ला आप मन गोलू मन के चैनल में देख ले हव, उंखरो म डाले हे। पहुँच गेन हमन सहिना बाबू मन इहाँ, एती कथा होवत हे। बड़े के माने न ओकर बेटा के। त एक पड़ोसी इहाँ ले रे, अभी निकले हन, अउ दूसरा पड़ोसी इहाँ, ओ देख खड़े हे बाहर में। नल ला बढ़िया इधर जगह जगह करिस हे पड़ोसी। नो हे का? ओ दे। निकले हे घर के बाहर में, चला मिलात हँव आप मन ला, है ना? दुकान उखरे मन के ना, बने दुकान खोल डरे। पहली नहीं खुले रहिस, लेकिन अब खुल गे हे, मैं चाहती ही जी। चिंटू ओ दे। नाली। ए दे आगे घर। हम ही छमी मनाथन, इमन एको पइत नहीं आवे। है ना? त का हो गे? तहीं जाथस त? तहूँ आए करना। तैं एको पइत गे हस? त? शादी बर नहीं गे रिहिस का गोलू के? कहाँ गे रिहिस बिहाव म? ना तोर मन, एकर मन। अभी पूजा चलत हे ना, तब तक हमन ह पड़ोसी मन इहाँ आगे हन बैठे बर। सब घर जाना जरूरी हे, है ना? एक तीर म रहिथे त सबे झन तीर मिल के जाथन। मोला रेती म तोपत रहे, ओतके बड़े होगे मोर बेटा घलक ह, ओहू ल तोप दे। ओकरो छोटे रहे। ओकरो छोटे रहे। कामा कोई के लेगत रहे। अरे, नहीं सकत रहे। नहीं, यही में ठीक है, यही में ठीक है। मोला पता वो बैठा है। अब मैं ही बोहे के लायक हो गया, है ना? मैं नाना के रहत मोला बोहाय, अब मैं बोई हूँ। मोला ना, एमा टब म बैठार के बोई के लेगा कहिथे, अउ रेती रहे ना घर के बाहर म, त रेती ल अइसे खन के मोला इहाँ तक ले पाट देत रहिसे रेती म। तापत रहत, अइसने मोर बेटा हो गए, तो नाली हे, डर हे, बल क्या बेटा? ओहू तो तेरे ही भागत हे, एती तेती। वो तो सड़क डहर चल दी। तोर पापा के चौकीदार लागे। हाँ। खेलाथे। मजा लगे, देख के बाबा, टिक्का टिक्का गान वान। मोर फोटो, बचपन के फोटो ल अभी संभाल के रखे। सबके झन धरे रही नहीं। उ काला नहीं जाना, मैं अपन ला धरे छौं, मोर ह टंगाई नहीं हे त। त बंधवा के टंगवा ले, देखत रहे कर। जय संतोषी माता, ऐसे। गाना गाए कर। अरे गहिला रेती ला खन ले भाई उमेर के। अउ खन के हाँ। तहाँ चारों मुड़ा तहाँ अपन नाचत हे। पोट पोट लटोरिया राम कहि के ही हे। गाना गाए गई। मैं जब चिंटू से भी छोटे रहेंव ना, तब अम्मा मन ह बिलासपुर के घर ला राखे ल गे रिहिस हे। मतलब ओ घर ह हमर बड़े अम्मा मन के घर रहिस हे। तो घर जब उंखर बनत रहिस ना, तो राखे बर गे रिहिस हे इमन ह। तो एहू सब कोई उहें, ओही मेरा कोयला डिपो रहिस ना, तो उहें काम करे बर एहू मन सब कोई गे रिहिन हे। तो मोरो नाम संतोषी अउ सहीना बाबू मन के घर जिहाँ हमन गे हन ना, ओखरो बड़े बेटी के नाम संतोषी हे। तो दुनों के नाम संतोषी संतोषी। तो ओहा अम्मा बाबू कहे ल धर लीस। तो ओही मेर से इंखर एक तो रिश्ता, मतलब दोस्ती के रहिस हे, अउ ऊपर से रिश्तेदारी म भी बदल गे, समझ लेवा, अम्मा बाबू बोल के। तो एकदम परिवार जइसे रहिथन, हमू मन ल अपन लइका मन जइसे मानथे सब्बे घर के मन ह। सिर्फ एक झन नहीं, जेन मन एके नाम से जुड़े हन, तेने बस मन नहीं, जेतका सबो मेर रहिसे, तेन सब अपन परिवार जइसे मानथे, अपन हर सुख दुख म पूछथे। तो चिंटू हर भागत रहिस, त मैं एला घेर के बइठे रहेंव दुवारी म, त एला खई धरा दिए हे। अपन घर म दुकान खोले हे ना, तो ओही म के खई ल निकाल के चिंटू ला भी धरा दिए हे, तो मस्त बइठे बइठे अब खावत हे, नहीं भागत हे एती तेती, नहीं तो अंते तंते भागत। एके संग हो हे, वही साल म हुआ, वही साल हुआ। हाँ, अउ लोग लइका नहीं हो रहिस। ओखर ढकेलू ह रहिस का हो सब। मैं रेंगे घलक नहीं सकत रहे। त कोन कोन मिल के पाटय त? सवित्री दुनो। त रोवा नहीं। अरे रहा है। रोवा नहीं। कोई के लेके जावाय। अउ कहूँ गिरते हो त घमेला। नहीं गिरस, कहाँ गिरते? ऐसे देवी दाई का तैसे बोइला। अति, अति आतंकवादी रहे। आतंकवादी रहे। हाँ, अतः धन, धन लइका रोबे ना करे। हाँ। चिन डरे रहूँ तो कहाँ रोते हैं? अने खेलात हे कहिके। ओ पूरी खाएन, खीर खाएन, ते करी आज तक के, आज ले। जन्मदिन मना रहे हैं ना, हाँ, है ना? हाँ, वही दिन तो है। त आऊ आ जाए, एखर जन्मदिन है, त आऊ के वो कतका मैं सवित्री अति हंसैयत रहन। ठीक पर है हमारा हंसैया। अबे भगवान दे सेवा। कोनो लइका मन नहीं हो रहिन ना? एकरो नहीं हो रहिस ना, ओकरो नहीं हो रहिस। मोर बने दिन में होइसे, ओखर जल्दी होइसे, सावित्री के। क्या बेटा? क्या हुआ? तहाँ छोड़ के नहीं चल दी छा नदी। ये बाप रे। मेरा है। मारे में बैठे हुए। खौआ मेरा है, चलो दो। कुकुर, कुकुर मेरा है। कुकुर सब दिन मेरा है। ओ दिन के याद आथे तो। जेन समय सब उहाँ बिलासपुर म रहिस ना, तेन समय ओ मेरा मही बस नानक लइका रहेंव ना, तेखर सेती सब बहुत मया करे मोला। लेडीज मन के जस गाना भारी मुंह ला। क्या बेटा? आपका खौआ है, खा लो। हाँ भैया, आप ही का है। मेला है, मेला है, कहत हे। इधर आओ, इधर आओ। अउ सबके शादी हो गे हे, पाँच छह झन लड़की रहिन हे, तेन सबके शादी हो गे हेवय। अउ अब सब शादी नहीं, नहीं, नहीं लगे होते, देखा तो। ये दे दे फोटो दादू। धर ले बेटा। खौआ दे दो बेटा। खौआ ले भी बेटा। धर। चुम्मी दे दो तो, चुम्मी दे दो। पकड़ दे, डोकरी ला पकड़ से। डोकरी। ले चल, चल, चल। डोकरी ल धरना। डोकरी नहीं है बाबू। अभी नहीं है रे। वो अपन खइये में खुश है। नहीं लगा भाई के। ये, ये। धर ले अम्मा। ये, अपा दे दे ना ता, डोकरी ला पकड़ ले, चुम्मी दे दे, तोला खौआ दइस ना। अपा कर दे, डोकरी ला, ले। ले कर। ले। वो उसने अपा करथे, ऐसे कर। ऐसे, ऐसे, ऐसे कर। लइका मन सुन के जल्दी सीख जथे। डोकरी कहिस हे अम्मा, त अपनो ह डोकरी कहे लगिस चिंटू ह। त मोर फोटो ल ना आज ले इमन संभाल के रखे हेवय। मोर फोटो ल आज भी देखथे, बचपन के जेन फोटो हे तेन ला। अउ लइका मन ला रेती गिट्टी यही सब चीज मजा आथे खेले म, त चिंटू भी ह रेती म मस्त खेलत हेवय। ए घर के पास म मंदिर भी हे ना, त गाना बजाना उहों चलत हे, तेखर सेती पूरा आवाजे आवाज आत हे। एती पूजा भी होवत हे तेखर सेती। त चिंटू एती तेती भगत हे ना, त बाबू ओकर पीछे पीछे जात हे। तो सब कोई थोड़ा से बाहर म खड़े रहे हन, ओखर बाद फिर अम्मा बाबू यही मन ह, सहीना अम्मा बाबू, तो इंखरे बड़े बेटी के नाम हे मोरे जैसे। पूजा म बैठे रहिस ना, अभी उठ के आथे त हमन भेंट करे बर आए हवन। चार धाम के यात्रा करे के बाद म बाहर म रहिथे ना, त इसने भेंट करके लाथे घर म। बुआ के गोदी में झूला झूल रहा है, देखो। ऐसे धरे रही तो रोवत रही, सोरे, ऐसे धरे बुआ के गोदी में भी झूला झूल रहा है, छोटा सा बच्चा, है ना? हाँ, हाँ। अरे, अरे, अरे। ये है हमारा छोटा सा बच्चा, हमारा भतीजा, है ना? और ये हमारे गोदी में झूला झूल रहा है, हमारे गोदी में झूला झूल रहा है बच्चा। एक और इधर। हेलो बोलो, टाटा करो। चल, टाटा करना, वीडियो बनाही। अरे, छुप गए। देखे कैसे हंस रहे। तबे ते हंसिस ना, फोटो खींची के हंसिस ना। देखा कर पबजी है ना, है ना? घर में कमन के हो। है ना? बुआ के गोदी में आ रहे हैं। तो बुआ के गोदी में मजा आया? कैसे, कैसे बता दो। देखा तो देख। है ना? हेलो बोलो, चलो, हेलो, हेलो, हेलो। फोटो ले लो, फोटो, फोटो ले लो। हेलो। ओह, ओह, कैसे खास रहा है। सर्दी हो गया है, है ना?